राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम। तो टेम हो गया है 10:30 बजे का और मेरा आज का व्रत। तो कोई बाण बेटी बूझे थी, भाई बताइए क्यूकर हो सै यो, के हो सै। एक जणी कहती दिखाइए पूजा पाठ क्यूकर करे, के होवे। तो इब मखा वीडियो शुरू कर ल्यूं, इब जोत बत्ती करूंगी। नहा ली, सिर धो लिया, लाल पीला मतलब जो भी हो, जिसा भी हो, अपना सूट पहर ले और इब अपना धोक पूजा करांगे। तो आवे सै यो भादुए की चौदस का, मान लो आज सोच तो कनागता तो एक दिन पहले आऊं, उनके मैं याद नहीं रहा तो इतना याद रख ले भी कनागता तो एक दिन पहले आवे, पण वा सीधत कनागत लागे जा है। तो भादुए की चौदस का आवे यो। अर आड़े अपने मिताथल में चौदस की मान्यता भी है बाबा खूबीनाथ की। तो दो दो काम हो जाए, चौदस भी हो जाए बाबा की, जोत बत्ती उड़े भी ला के आवांगे, जावांगे। अर इब धोक पूजा करूंगी अपना, फिर के मैं भाई चाह पानी पी खा के न, अर फिर गाम में दे के आऊंगी आज यो सामान। किसे ने भी दे दो, मतलब दान करना हो छोरी ताई भाई, चाहे वा ब्याहोड़ी हो, चाहे वा कवारी हो, क्यूकरे भी हो, यो अपना गेल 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 करी जा, मतलब 14 साल लग करना हो सै यो। 2014 में शुरू करया था मन्ने, और 2000 मेरे ख्याल में 22 में खत्म होगा, 14 साल पूरे होंगे मेरे, मतलब। तो इतना ताई करना ही मेरा आठवां सै। तो कुछ भी अपनी श्रद्धा अनुसार के मैं भी दान कर दो। तो चप्पल जूती लिया करूँ मैं, तो एक गुट्ठी लिया करूँ, कुछ भी मेकअप का सामान हो जा छोटा मोटा, और सूट हो जा भाई, अपना दान दक्षिणा हो जा श्रद्धा अनुसार, यो सौदा दिया करूँ गेड़ा गेल। तो यो होया करे न्यू कि भाई सारे व्रत पूरे हो लेन, जब उद्यापन करना हो इसका 14वां व्रत पर, तो उस पर ये चांदी का दान करना हो कुछ भी, यो जो कोई पहरा है यो चांदी का कड़ा, तो चांदी की भी 14 चीज कोई भी किसी की जितनी भी श्रद्धा है वो देनी होया करे हैं। तो चाहे तो अपना गेल गेल दे लो, चाहे भी उस टाइम कट्ठा दे दो, कट्ठा भी बोझ ना पड़े, तो अपना साथ साथ भी हो जाए। भाई किसी का ब्योंत सा श्रद्धा है तो चाहे अपना भाई साथ साथ दे के भी उद्यापन करे, जब भी कर दे गले उस टाइम भी। और भाई उस टाइम ना बना तो वो भाई पहले में हो ले है, मतलब फिर वो कोनी रवे, अगला के सिर पर भार कोनी रवे, नी हो जाए। और यो है विष्णु भगवान का व्रत, भाइयां की सुख शांति खातर हो सै बाणा का यो, तो यो कड़ा ल्याण का भी भाई का ये काम हो है। भाई ल्या के दिया करे, भाई ने पहराया था, ल्या के दिया था मेरे ताई भी, पहराया के था, मतलब पैर तो आप लिया फिर। तो भी सुख शांति की कामना तो फिर अपनी भी करी जा है, भी भाइयां की भी करी जा है, सबकी करी जा है, अपने यारे प्यारे की भाई, सबकी। तो हो सा मतलब फिर मैं यो न्यू कि भाई भाइयां खातर हो है यो व्रत। और फिर अपना उजम दे इसने, और भाई पर यो कड़ा मंगा के पहर ले, व्रत भी भी पहले मंगवा ले, और फिर व्रत आले दिन इसने धारण कर ले, और फिर अपना व्रत करी जा। साल में एक व्रत आओ इसका, भादवा की चौदस ने, और अपना फिर सामर्थ्य अनुसार दान दे दे, और गेल गेल कर दे अपना। और खाना पीना यो होया करे है, अगर 1.25 सेर का हो है इसका, भाई 1.25 सेर चाहे जुकर यो कड़ा हो सै गोल, तो न्यू ही गोल में हो है इसका, वो भी खान पीन का भी भाई, चाहे जलेबी ला ले, पूड़े ला ले, ये न्यू चीज हो सै। तो कोई पूड़ियां का ले ले, कोई जलेबियां का ले ले, जो शुरू में लेवो ना, वो ही राखना पड़ा है फिर। न्यू बताऊं है, तो मन्ने तो जलेबियां का ले राख्या है। वो किसा पर बूझी थी, वो अगली न्यू बताई कि जलेबियां का ठीक रवे है। न्यू भी व्रत तो ये छूटे कोनी, करना पड़े है। किते भी भाई कौन कबीला मास पड़ोस में भी कोई हो जा घटना, तो उसमें भाई पूड़े पाड़े तार की खावे, तो न्यू बोल्या तकरार हो जाए, न्यू कह दे भी दे पूड़े तारण लाग रही है, कढ़ाई चढ़ा रही है, न्यू हो रहा है, तो भाई अपना या टप दे जी, अपना मंगाई खाई, कुछ अपना गां ने दे दे एक दो, और अपना भाई कुछ जिसने सामान देवे उसने दे दे थोड़ी बहुत, कुछ अपना थोड़ी बहुत आप खा ले, थोड़ी बहुत और न बांट दे, न्यू मतलब 1.25 सेर का हो है। जलेबी 1.25 सेर मंगवाया करूँ मैं भी, यो इसका खाना पीना हो भी अपना पेट तो लेके भरा है, फिर दूध का गेल दिन से पड़न तो पहले अपना खा लिया, जिसी भी दो चार जिसी भाव, और अपना गेल फिर दूध पी लिया। तो तो यो है इसका रीव, अपणा कहाणी कह की ना, अर पाणी दे की सूरज नै, अर फेर अपणा चा पाणी पी ल्यूंगी। अर पाछे फेर जलेबी खाए जा। अर यो सामान देणा हो सै भाई, जिस दिन भी यो व्रत हो है, उस्से दिन का, न्यू पहला पाछे धरणा कोनी होंदा कि भाई फेर इब ठा के धर दिया अर फेर किसे तई पाछे देवणा, उस्से दिन देणा हो, चाहे उसमें भाई कोई घर की आ रही हो, चाहे कोई और गाल गली की हो, कोई भी हो, मतलब दान करणा हो, यो छोरी ताई देणा हो सै अपणा दे दे। तो इब बात कई बार हो ली, इब मैं दिखाऊंगी पूजा पाठ अपणी क्यूकर करया करूं, के के उसमें होया करे है, वो देख लियो। तो इब चालो। तो फेर बाहर आ गई थी मैं, एक पटड़ी सी राख्या करूं जो रसोई में, इसका ऊपर यो लाल कपड़ा बिछा लिया था और एक गुदड़ी का आसन बना लिया था और फिर इस पर सामान धरूंगी सारा। दो गां खातर काढ़्या करां, वो जलेबी ले ली थी और पाणी की लुटिया और जोत बत्ती और विष्णु भगवान का साथ में लक्ष्मी की भी होया करे पूजा तो थी। तो इसका ऊपर भी मूर्ति सी का, हूँ स्पेशल तो मूर्ति ना ले राखी मन्नै, इसके ऊपरे सै, किताब के ऊपरे विष्णु भगवान और ऊपर लक्ष्मी सै। और दो लाल फूल ले आई थी, अपणे स्यामी लाग रहे हैं गुड़हल के ये, और हल्दी ले ली थी, रोली ले ली थी, और लक्ष्मी गणेश ये भी धर दिए थे। दोनों चीज, सारी चीज जचा के न अर दीवा घी का भर के न अर यो टेक दिया था अपणा चसी जा। फिर कई बार लाग जा अच्छी चोखी सै या कथा, फिर आरती उरती कमा और धूप ले ली थी। तो फिर जो चाशकी अर या धूप धाप जला के फिर इसमें धर के न अर एक ले ले कच्च सूत का डोरा, डेढ़ एक बिलायत का, डेढ़ का, दो का, और सार उसमें 14 गांठ मार ले। ऊँ तो सही हो हाथ का बांधण का, फिर हाथ का तो यो इतना लगता तो डटे कोनी, साल भर ताई के डटे सै। ये इसका ही करवा लिया हाँ चांदी का ही, तो फिर भी इसने आगे इस कलाई पर बांध ले, जै दिन चाल, जिस दिन चाल यार, और उसमें तो छोटा सा टुकड़ा तोड़ के ना, और वो अपनी तिजोरी में धर दे। ये बताए थे काले तड़के बेबे ने, कंता ने। ऊँ तो मन्ने तो इब ताई तो नहीं करे थे, फिर उसने बताई थी, न्यू न्यू कर लिए एक डोरा लेके कच्चा सूत का, और उसने हल्दी में पीला करके ना शायद एक पहले करके छोड़ दे बोले, और फिर वो सूखा सूखा हो जाए। जब 14 गांठ मार की, 14 बरतों हो इसके ज्यां तक तो, और फिर धर ले इसने और बांध के पाछा, और फिर छोटा हाथ तोड़ के अपनी भाई तिजोरी हो उस अलमारी कित्ते भी पीसा धेला धरा सा, उसमें धर ले तिजोरी, भाई सब का ना भी पांदी। तो यो पाछे कर लिया था मन्ने, आड़े बैठी जब याद आया, धर तो रही थी, न्यू याद कोनी आया कि पहले करना होया करे है। तो फिर अपना विष्णु भगवान की, लक्ष्मी माता की, वो इनकी, गणेश की पूजा कर ले, और फिर भोग ला दे, और फिर अपना जोत चास की नर, फिर अपनी कथा कह ले, कथा कह की आरती कर की, और फिर अपना सूरज ने जल दे दे, और अपना फिर चाह पानी पी ले। यो इतना बरत हो है भाई यो। और जो अपना सौदा सामान ल्याया करा सा, वो फिर भाई घर ने बुलानी है कोई छोरी छापरी, उसने घरां बुला के दे दे भाई, कोई ऊँ आ रही है उसने दे दे भाई, किसे ने बामणा की ने दिया हो, मतलब छोरी का दान हो है यो, उसने कर दे। सूट दे दे, चप्पल जूती भाई, चूड़ी, कुछ मेकअप का सामान, एक गुट्ठी, और वे अपना श्रद्धा अनुसार दक्षिणा अपनी, यो सौदा देना होया करे। चाहे तो व्रत का उद्यापन करे, जब 14 जणियां ने इकट्ठा दे दे, ये चीज जो ये बताऊं सूं मैं, चाहे अपनी साल सवाई व्रत का गेल देंदा जा, उसमें न्यू है बोझ सा कोनी पड़े, आए साल हो ही जा। और भी यूं अपना फिर पाछे श्रद्धा हो तो कर लो भी पाछे भी, 14वां व्रत पे भी छोटा मोटा अपना धर्म पुण्य भला करके ना, और भी ना सूत बैठा तो अपना वो गल की गल हो ही भी जा उसका उद्यापन, कहीं एक करा हाँ उसका हो जा साथ साथ ही, तो न्यू भी काम चल जा, न्यू भी सज जा। तो ये बाड़ सारे काम कर दिए मैंने, जोत बत्ती ला दी से, धूप ला दी से, और अपना एक भाई अपना माथा टेक लेंगे, अपनी कुछ मनोकामना से भाई अपनी वो मांग लेंगे विष्णु भगवान पर, और फिर अपना कथा सुन लूँगी, अपनी कह लूँगी, बैठ के ना सुन पी लूँगी के। अर चश्मे बिना किमे दिखे ए ना, चश्मा ला के नै अर जब पढ़ण लागी, फेर ऊं तो किमे दिख्या ही कोनी। धर तो लिया था धोरै, मखा बार बार में कोनी उठणा पड़ेगा, जब दिख जाएगा तो ठीक सै, ना मखा फिर इस तै देख लूँगी, इस तै थोड़ा हा आराम तै काम चाल गया था। तो भाई न्यू हो सै यो व्रत, किसे का जी करे करण नै तो अपणा कर लियो। मन्नै तो इतना ही बेरा हो, और अपणे सबके अपणे अपणे न्यारे न्यारे हिसाब किताब हो, बस मैं तो करया करूँ इसा तरीका तै। इब कोई किसा बड़ करे, कोई किसा बड़ करे है, और जाटां कै तो फिर बलियारा लाग जाया करे, कोई चीज रह जाए जब। और अपणा पंडितां जितना आपां नै बेरा कोनी होंदा, के कुछ होया करे, तो इतना ही बेरा हो सै, इतना ही अपणा कर लिया, फिर न्यू लाग जाए बलियारा, चल जाएगा काम न्यू ही। फिर गाम चली गई थी, जोत जात ला के आई, चौदस थी काल, अर फिर गाम में सामान दे के आई, फिर आके काम धाम लाग गए। तो फिर या है ही आज की तड़के की, बोला इस बेड नै और खाली कर, इसका और सामान काढ़ के नै आज इसमें लागूंगे इस कमरे में। तो यो बेड तो बाहर काढ़ दिया, जाके मैं का साइड में टेक दिया, यो फिर पाछे नए कमरे में टिक जाएगा, वो तैयार होया पाछे। तड़के आओगा मेरे ख्याल, हाँ, टुकड़ियां आला। तो टुकड़ी लाग्या पाछे तो फिर बेशक टेक दियो इसने, सफेदी तो फिर पाछे भी होंदी रहेगी। अर यो गाबा धर दिया सारा ठा के लॉबी आला बेड पे, यो इसमें रहेगा इतना, उसमें थोड़ा हा घाट सै यो रिपेयरिंग का काम, अर इसमें घणा है, यो कमरा घणा खराब हो रहा है। तो इसमें रजाई रजुई थी, कुछ खेस ख्यास थे, कुछ ये जाड्या के टोपे टापे, कुछ छोटा मोटा सामान था, किमे तकिए ताकिए पड़े थे। खामखा का अड़ंग बड़ंग इतना होगा घर में, ना तो होगी बगाण का, किसे ती देण का हुंदा, अर ना वो चाहण का हुंदा। दो तीन ये पहलड़े पुराणे गुदड़े थे, बहुत कसूते भार्या भार्या पहले बनावड़े सैं दादी नै ये। ईब तो बनवाए सैं पाँच छह, सारे हलवे हलवे बनवाए सैं। अर ये दिखाऊं थी, कपिल की ड्रेस थी एनसीसी की, एनसीसी ले रहा था, पढ़्या करता जब, तो वो बुरशट सी तो पाई कोनी, दो निकर थी, वा कित गई बेरा ना। और ये काढ़ काढ़ के सारे फिर परली साइड तै ठा के नै यो उपरांत काढ़ दिए। और फिर अपना बांध बांध गठड़ जो छोटा मोटा सामान था वो तो गठड़िया में बांध दिया। धोया में किमे ये कपड़े थे, एक बार तो न्यू करूँ थी, मखा ल्या प्रेस मार के धर दूँ। फिर मखा जब प्रेस करण बैठ गई ना, तो फिर तो सारा ही काम रह जाएगा। न्यू ये काम चला लिया, मखा गठड़ी बांध के धर दिया, पाछे देखांगे। और जो बीच में धरे थे ना बेड के, उन पर इतना अड़ंग बड़ंग के सै, रेत बड़ गया जमा, देख ऊपर उड़ण लाग रहा सै, कसूता ए कसूता निरा ए हो गया। और कितना ए कर ल्यो फिर, काम भी एक रह जा तो तुरंत यो काम भी नहीं होया, बाहर वो रह गया जो यो थापा लाग रहा लॉबी में, और यो सारा खाली कर दिया था। और वो रह गया तो न्यू नहीं आराम तै भाई, हाँ, ले इसने और तार दे, यो भूल गई तो रह गई, तुरंत यो भी नहीं उतरदा। मखा ठीक भाई, काम तो सारे हों सैं मखा, फिर एक बोलण की रसाई बेसर रह जा सै, गड़बड़ थोड़ी सी मखा। तो या मच्छरदानी थी जिसकी वा उतर रही थी, चैन खराब हो रही थी, उतर रही थी के, फिर वा लागी भी कोनी बड़सर डाल। फिर मखा छोड़ न, क्यों खूब बात करी, फिर देखांगे कोई के बार। इब कोनी टेम इतना, जब संभारूं थी जब के बात सही, इब तो यानी के नहीं उठा के टेक दी, बल्कि इसके बाद था वो कपड़ा सा, ऊपर का कवर सा, उसमें घाल के धर दी इब तो या। ये यो इब लाल बगाया सा ना, यो था इसका। और ये तोड़ कोई चादर, कोई खेस, एक कम कुम कर देनी, ओढ़ लिया करूँ, शाल सै मेरा वो। ये चीज़ पड़ी थी किमे रजाइयाँ के कवर कावर, बेरा ए ना कितना गाबा पड़्या सै। यो बेड भरया पड़्या सारा, दोनों यो खाने, यो डबल बेड रहा है बराबर में, ये भरे पड़े हैं। ये दिखाऊं थी, कवर बना रखे थे, गाम में रहा करते जब ये कपिल साहिल सोंदे न्यारे न्यारे, तो गदेले बनवा रखे इनके छोटे छोटे ओढ़न के, फिर उनका ऊपर के ये बड़ी बड़ी चुंदड़ होया करते पहले ये ओढ़न के सूटां के, पुराने होया पाछे फिर ये धरी रह जा, तो इनके कवर बना रखे थे। ये तो पाछे चाले सैं, जो ये सफेद हो सैं भाई, इब तो ये पाछे रंगीन चाल गए। और पहले मैं अपने हिसाब किताब अपना घर नहीं कर लेंदे, तो न्यूका न्यू कदे कोनी ओढ़ी रजाई ना राखी कदे भी, न्यू कर दे अपनी। और न्यू ऊपरला बेड जो वो ठाडा ठुकिया खड़्या, कित्ते सांसा कोनी आंदा बेडा ना। और कदे यो कोई भी सामान काम नहीं आंदा, बस अपने काम आऊँ ये जो रोज अपना बरता है ओढ़ा पर, हाँ ये। और के हो गया, कदे भी भाई, कदे माणस वाणा करे उस टाइम काम आवे हैं, एक दो दिन लगे ले, पाछे फिर ये न्यू धरे रहे सैं, घणा गाबा हो जाए है। फिर यो स्याल बिछा के ना रे, जो छोटी छोटी सी चीज थी ना, वा तो इसमें घाल की गठड़ी बांध की, अर फिर बारणे धर आई। लाग री थी फिर गले गाण, मखा ओ बात गाया करूँ, वा होगी कि गठड़ी मठड़ी बांध के रे बीरा तेरे आई। वो सौदा हो गया मखा। दो गठड़ी होगी, एक या कपड़े आली बांध दी रे, एक या बांध दी। और फिर ये रजाई री, ये गुदड़े ये उठा ठा के टेक दिए। ये आड़े धरे रहेंगे मखा, फिर सामान सारा उड़ै आला वो कमरा सेट हो लेगा ना, जब उसमें घाल की बैठनर पाछे टेक देंगे मखा उसमें सारा सौदा न। तो भाई काम कर लिया कुछ और भी, कमरा सारा खाली करना है, अलमारी के ऊपर के धरया है वो पुरान मेज सब वो सारा काढ़ के ना सारा सौदा, और जब बात बनेगी, जब इसमें मिस्त्री हाथ लग गया जागा, तो एकला इस तै बात बने कोई नी, गठड़ गठड़ा तै और भी काम सैं घणे, वो भी कर लिया तो भी मसां ए उठ्या बस अंगे लाग की पूरे, जब बात बनी। एक टास्क तो होया पूरा, ये आड़े टांग दिए ऊपर न, और ये भी नए टांग दिए। ये रात न चाहिए सैं। चांदना हो, लट्टू लट्टू तो सैं ना जी, वे शीशा के कमरे जंगले झांकी सैं ना, इनमें का न्यू का न्यू दिखे। और ये इसने बाहर काढ़ांगे। अलमारी का ऊपर का कर दिया सारा, मेज काढ़ दिया उड़ै तै, अलमारी के सारे तै। और यो रह रहा है, इन उरा उरा सरकांदे रहेंगे। और ये इसका यो लकड़ा का और सिराणा, और ये फिर या हो गई अड़क है। तो एक बार की बाजी ने तो ले गए, इसने फिर उरा उरा सरकाए जाएंगे, इस भीत ना करेंगे तोड़ते हैं। जब तो यार जगह सही, फिर न्यू नाली न करेंगे, जब इसने उरा सरका देंगे, यो बाहर लकड़े जागा। और उनमें तो शीशा लकड़ेगा, हाँ, और तिजूरी और अलमारी, ये न्यूना न्यूना सरकाई जाएंगी। इनमें बोझ घणा है, तिजूरी में तो मोकला है इसे। और यो आड़ा कूड़ लग गया है, गठड़ी मठड़ी आड़ा आ गई सारी, के मैं वो न्यूना उड़ा हो गया है। असली काम छिड़्या है आज। तो चलो, लागा हाँ बैठण की फुर्सत ना बोलण की, आज तो जुट लिया बस।